अरे, नमस्ते भी ना करे। नमस्ते मम्मी। आ गया। आज मेरे तै मिल ले, मन्ने बेरा तेरी ना आ जा पे। मेरे लड्डू। अरे, एकली ने छोड़ के भाज गया उस दिन, नू शर्म ना आई। छुट्टी तो थारी और भी बढ़ गई, आज मैसेज आ गया 19 तारीख तक। पर भाई, मेरा जी ना लाग रहा था रवि तेरे बिना। छोटे हैं, घाल दे तो वापिस फिर बदलवा ल्याऊंगी। बड़ा ले आना था माँ इतना। सही है बेटा, बालकां के इसे होया करे। छोटा ले आना, ये छोटा भी। ये तो इससे तो खेल ले तू। थोड़ी भी सही। अरे, तू रुचि गैल क्यों लड़ा था? रुचि गैल कड़े लड़ा हूँ? अरे, फोन आया तेरा, रोवा था जब। ये बटन क्यां तै खोल रहा है? न्यू आया खोले खोले, हैं? क्यों भाई, गेट बंद करया यार ना। हाँ, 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 हाँ। तेरी मौसी तो रोण लागी। सच्ची, फोन आया था, नू कहती, रे बेटा, खाली घर हो गया। माँ, मन्ने निशु की हैं? मन्ने निशु की उसका बेरा पट गया। क्या का? वो जो जिस मील में जाया करे, मैं के। इब देख। के पास में नदी। तन्ने के बेरा किसने दिखाया? मैं भाई ने। कड़ा पहर रहा है रे, दिखाइए। लिया आया तेरा जय श्री श्याम वाला, खाटू श्याम वाला। ले माँ, 50 रुपये दिए थे। क्यों लिया है बेटा? मम्मी, ये उदन भी देख, उदन भी देख गई थी तेरी मौसी। आराम कर ले, कै दिन हो गए अभी, इनका भी जी ना लाग रहा था। राम राम भाई सारा ने, सारी कविता ने, सारी कुंवे की ने। इनका भी चोड्डे लाग रहे थे तेरे नाम के। चोड्डे के? मतलब जी ना लाग रहा था, ना मेरा लाग रहा था, ना इनका लाग रहा था। फिर 5 दिन तो दस का आया हूँ। कितनी तारीख थी छुट्टी होगी? 19 थी। हैं? मजे आ गए। रुचि, रुचि और की ना हुई। रवि, अपना हीटर खराब हो गया, गरम। बेरा है, बेरा ना सी ये हवा मारे। उदन तेरे आगे मारा था ना। हाँ। आज भूल गई मैं, रोहतक गई जो मेरे जूत्या के लात मत मारे। ले तेरी मौसी तै बात तो कर ले, बल्ला मैं रोटी बनाऊं हूँ। यो देखो, सुबह उठते ही हांडण की तैयारी में, हैं? हांडण की नहीं, धक्के खाण की तैयारी में। और लाडू दिया था, एक नहीं खाया, यो छोड़ दिया। खा के जाण दूंगी बेटे, आड़ै आ जा। जाण ना दूं, ऐ ना है। हाँ, तन्ने नु बेरा इनमें कै रुपये खर्च हो रहे मेरे, नु बेरा है। आड़ै आकर बैठ के खा ले। यो वे रोटी बना खा के न, सारा निपटा के न, और मोटा मोटा जो पहला करण का होया करे, सारा कर लिया था। रवि जा लिया था ट्यूशन पर, आज मैं लेट हो रही थी झाड़ू पोछे ने। बेबे, एक तो है ना धुंध इतनी पड़े है, तड़के 4 बजे काढ़ के न धार, दूध बिलो के अर घी घ्या काढ़ के चाह पी के उल्टी सो जाया करूँ। फेर उठ्या करूँ मैं 9, 9:30 बजे, 9 उठ ल्यूँ, 9:30 भी उठ ल्यूँ, उसते पहला कोन्या उठ्या करती मैं। आज तो सूर्य देवता ने घाम की कती नु मौज कर रखी है। देखो बेबे, काटड़ी भी, मुन्नी भी धूप सेकण लाग रही है। ये भी ना नवाऊंगी, 2 दिन हो गए नवाए, इन्हें नवा नू के फिर खेत के नीमू करूंगी। कल बरसम भी ना आई थी म्हारे, आज जरूर ल्याणी पड़ेगी। पर एक बार ना मैं पोचा मार लूँ, पोचा रह रहा है, पोचा काल भी नहीं मारा था मैंने। नवाऊंगी सुगली है इतना, थोड़ी देर में, रुक जा। का काम तो सारा दिन चालना हर मन्ने ही करणा है, चाल ही जागा नू है। कितनी भड़क ल्याऊं, भड़क भड़क में रह लूंगी मैं तो। फिर मार मूर का ना पोचा निपटा के ना नून का है। इब नू ला लो, 12:30 तो ऊपर का टाइम हो रहा था। फिर खेत में जाना था, मैं खेत में पाछे जाइए, भैंस ना के नुहाओगी तो इतना उल्टी ठंड बन जाएगी। भैंस कती मन्ने मसळ मसळ के वे पहला कसूती रगड़ के नवा दी थी। इब दूसरा तो बस यो मोटा मोटा पानी बना मारा है मन्ने, मखा एक बार लास्ट आली ड्राई क्लीनर या मुन्नी दिखे ना नून, या मन्ने पक्के पे बांध दी, मखा या थोड़ी दाउन चढ़ लेगी। कच्चे में बांधूंगी तो सीधी सारी रेत की हो जाएगी, सारा जेवड़ा रेत का कर लेगी। इब या थोड़ी वार में कतीस टपक लेगी सारी, इसका रूंग अर फेर इसने कच्चे में बांध दूंगी, उसमें बैठी रहेंगी माँ बेटी भी 4 बजे लग। अर या आज नए दूध होवै है, या लेके जाणी पड़ेगी। सांपां की मस्सी दूसरे ना तो एक महीना पाछे ना जा लिया था मेरी ओड़ का तो। तबे मन्ने तो या कति मसळ मसळ के नुहा दी है, अपनी ओड़ तो कति कसर नी छोड़ी। मन्ने बे साची बताऊं, एक दिन भैंस ना नुहाओ ना तो इसा रह हो जा जणू आज कुछ काम रह रहा है। मन्ने तो आया करै सुवाद बे भैंस नुहाण में, अपने बांध के नै अर जणू इसने नुहाइए जा। अर आज इस ताईं ना मन्ने ताता पाणी करके ना प्याया, मखा नुहाऊंगी ना जब पी लेगी। आज इसने यो नहाती हाण नुहाया भी ना पिया। अरे भैया, इस टंकी में भी पी के राजी कोना। टंकी का तो भाई इतना सीळा पाणी है, तो मैं हाथ नी दे सकती। जो हाथ दे दे ना तो इसा हो जा जणू कट के पड़ेगा, इतना ठंडा पाणी है। क्यों ठंड इतनी तेज हो रही है, पाणी के करेगा? अर या पत्थर की न्यू बनवा रखी भैंसां की, ज्यूकर गर्मियां में इसमें ना गर्म ना होवै। उसी प्लास्टिक प्लुस्टिक की टंकियां में तो तुमने बेरा है गर्मियां में कति गर्म हो जा है, पर इस टाइम पर ना होवै। कति एक नंबर का पाणी रहवैगा इसमें गर्मियां में। हाँ, बस थोड़ी जाड्या की दिक्कत है। अर इस भैंस ने प्यावां हम नुहाया करके ना, ना हम भैंस भूसा ने कदे नुहाया नुहाया करके ना प्याया करते। म्हारी भैंस तो जो घर आली थी ना, इस समय सीधी चरड़ चरड़ पी जाया करती, उन ताईं तो कदे ताता करके ना प्याया। पर इस ताईं तो मैं प्याया करूँ, नुहाया करके ना। एक भैंस ने तो भाई प्या भी दे, पहला तो ज्यूकर तीन चार हो जाया करते छोटे बड्डे, अर फेर एक बळद हो जाता गैल। तो किस किस ने ताता सीळा करके प्याऊं? याड़े थोड़े जाड़े जाम रहे हैं, इनमें मुंह मारे है, इसका जाड़े खाण ने जी करी जा मेरी बेटी का। इब या मुन्नी देख लागी काठ कड़तारण के, मेरी माँ उड़ै बांध दी अर मन्ने भी उड़ै बांध कच्चे में बैठण की मारी। गद्या तै तो है ना बे कच्चा रेत का बढ़िया रहवै है डांगर ने, अर या बैठे भी राजी हो के है कच्चे में तै। इसा ज्यूकर रेत हा है ना, रेत तै न्यू ला ले गदगदा हा हो जा है वो, अर गरम भी हो जा है ज्यूकर घाम लिकड़ते ही। गर्मी में ठंडा रहवैगा, अर इब घाम लिकड़ते ही सही गरम हो रहा है यो। एक बार गरम पकड़े पाछे वार तै ही गरम रहवै, फेर ठंडा ना होता। ठंडे का टाइम आवै है, इतना मैं भीतर बांध दिया करूँ। ले भाई, पा पू धो के ने कर लिया, निपट गया घर का तो सारा। इब जाणा है अपणा खेत में। एक बार तो सोचूं थी चाह पी लूं, फेर मखा चाह चू ने तो छोड़, तू अपणा न्यूकर खेत में चाल, खेत में के एक गेड़ा होवैगा, खेत में भी बेबे दो गेड़े करणे पड़ेंगे। एक खेत में तो बरसम ल्याणी पड़े है, दूसरे खेत में तो गोले ल्याणे पड़े हैं। एक गेड़ा ज्यूकर, पहला तो ज्यूकर उड़े बरसम होया करती, उड़े म्हारा गोले गाले गेड़े तो उड़े ते भी दो एक करणे पड़े हैं, पर इब एक बै न्यून जाणा पड़े है, एक बै न्यून जाणा पड़े है। अर ला लो तीसरे दिन तो तीन हो जा हैं, पाणी भी ल्याणा पड़े है। पर मैं थोड़ी एक्स्ट्रा स्याणी हूँ, मैं पाणी गैल ही धर लिया करूँ। जराब तो काढ़ के मन्ने सुखा दी, थोड़ी आली सीली हो रही थी, मखा इनका तो काम लाग लेगा। जूते जूते पहर लिए बेबे मन्ने, रे ए लपेट लिया अपणी पल्ली का दाती। ए यो दे लिए बट। अर इब इसने धर के स्कूटी पे, अर मैं अपने लिकड़ ल्यूँ हूँ बे। आज तो गंडे गांडे चूम चांग के जब आऊँगी, क्यों घर का निमट गया, फ्री होगी। करूँगी तो एक आधा काम आके न, लत्ते लाते तो बेशक तो धो ल्यूँ हाथ। बरसम ल्या पटकी, अर भैंस भी नहा के बैठ गई, अर मैं चालूँ इब खेत में, दूसरा गोला ल्याऊंगी अर गंडा चूम के आऊंगी। ये देखो भाई हरियाणे आला को कितनी लंबी चोंच की बत्तख, के खावै या बेरा ना, घणी लंबी चोंच है। मन्ने चूम लिया गंडा बैठ का। डकार आ गई। तो सूती करनी छक रही हूँ। आँख ना खुलती, सूरज इतनी तेज है। आज तो ट्रेली खाली खड़ी है, आज कोनी छुल्ले रहा इतना। मैं छक्कम छक गंडा चूम के पेट भर गया। मैं जाऊंगी अपने घर, खा के ना गोले ने। ले गोला धर लिया सर पर, अर गंडा घणा चूंग लिया, पेट कसूता फुल भर रहा है। चाल्या ना जाता, पेट में बोझ हो गया घणा। साबत गंडा चूंग लिया अर जीभ भी पाट गई। फेर वे हरी सानी ना रह रही थी आज दिन की। मन्ने पहला गंडासा ए चला लिया, गंडासा छेड़ लिया। मैं कहा चाल पहला गोला ए काटूंगी, पाछे करूंगी, और के मैं जो बच रहा थोड़ा बहुत। 10-15 दिन की मारवा और रह रही है, फेर दिना में थोड़ा फर्क पड़ जाएगा, फेर इतनी दिक्कत ना रहेगी। एक आधा दिन तो वे साची बूझे ना, कड़ टेक के भी नी देख्या जाता, इतनी भी फुर्सत नी लागती। 2 मिनट कड़े पाधरी कर ले, सारा ही दिन तो काम चाले है। अर एक आधा दिन जिस दिन कपड़े कापड़े भी ना धोऊँ और के मैं ना हो, जब चाल जा काम। आज तो न्यू ला ले परसों धोए थे, मशीन लाई थी, वे नरे हो रहे हैं, वे प्रेस भी नहीं हो लिए हूँ दिन के। सांझ के जाडा लागे, वे काम करके नहीं साजी का जणू अपने सोड़ में ही बड़ जा। यो वे तमने बेरा है, एक गहरा बरसम का अर एक गोले का क्यों कट्या करे? ना बेरा तो ल्यो मैं बता दूं, वे या सारी सानी जुकर गोला अर हरया मिल ज्या, ऊपरा तली एक गहरा इसका पड़ ज्या, एक गहरा इसका पड़ ज्या, फिर या मिलानी ना पड़े। हरया अर यो गोला दोनों चीजें कट्ठी मिल ज्या। अर म्हारी भैंस इतनी छेछर आई है, वे देख के कमी है इस सानी में, इसमें भी मतलब ना नाख मार के खावे है, चून चान मार कर जब खुआया करूँ, जब खावे है। घणे लाड हो रहे हैं बे, असल तो इसके नहीं म्हारे तो भैंस लाडा ए तो रहा कर। वा जो म्हारी घर के खरणे की थी ना बे, वा भैंस देख लो, तुम पाछे वीडियो पड़ी पावेगी उसकी, तुम देखियो। इतनी सुथरी भैंस है बे, क्यूकरे भी पेटा भरण में नहीं आंता। और मैं तो जीऊँगी ना, इतने नहीं भरे उस भैंस के नाम का। इतनी सूधी और इतनी सुथरी भैंस, थान पे बंधी भी सुथरी लाग्या करती बे। आए खाएगी उस भैंस ने कसूती, सुथरी है इतनी थी। अरे बरसम में ना सरसम नरी है, मेरे ख्याल ते या जाए तो राजी होके ना खांदी। सरसम ने डांगर कम खाया करे राजी होके ना। अरे एक आधी की इसी भैंस हो है वे, किम्मे गेर दे पाड़ के खा ले है, डांगर तो है वो है बढ़िया। अर किम्मे गेर दे अपने दड़दे ही पेट भर ले। फेर वे देख ले, सानी सूनी काट के न मखा ल्या पोचा मार दूँ, आड़े का भूंडा घणा हो जाए हरया काटे पाछे। इब देखो लागे तमने आड़े का गंडासा था, आड़े सानी सूनी काट रखी होगी। उन्होंने सोची मखा ल्या ने यो सांभर दिया था, वो तो कति साफ हो गया था। फेर मखा पोचा और मार ले, जमा बढ़िया साफ हो जाएगा। फेर मखा लागी लुगी मार दे पोचा, नुआया पानी था ये, के कौन सा सीला पानी था। जिस दिन करण पाऊँ उस दिन तक कति टपाटप सारे काम हो जाए, और जिस दिन हरकत सी हो जाए ना, हरकत मेरे जब होया करे जब थोड़ा काम लेट हो जाए ना, फेर मेरे तो दूने पाछे न पा जाया करे, और जब स्पीड में हो जाए तो फेर तावली तावली काम करे जाया करूँ। और रवि इब आया नहीं था ट्यूशन पर ते, अक बेरा ना लिया था, मन्ने तो देख्या भी नहीं था उसका बैग। मैं तो अपने बाहर की बाहर काम में लाग रही थी। सुमन आ गई थी, थोड़ी वार सुमन धोरे बैठ कर न गाम में 10 मिनट बैठी होगी, वा भी बरसम ल्याई थी। इतना मन्ने भी जोटा ला लिया थोड़ा सा उससे का धोरे, ऊँ तो बैठने का मखा टाइम नहीं लागे। फेर बे ये थोड़े कपड़े थे, मखा ल्या इन और सरफ में के काढ़ दूँ। यो ए टाइम था बीच में, सही एंडी घाम लिकड़ रहा था, काम करने भी जी करे था। माँ, हाँ। इतनी हरी सानी में चून क्यां ती मारे है? ये भी मुश्किल तो खावेगी बेटा, यार पूरी मस्त आ रही है अपना आप है ना। ठीक है, ये देख। देखो कर रपर, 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 रपर। कितनी हरी सानी है, फिर भी इसने उसको खावे लिया। चून तै मीठे मीठे। पूरी माच रही है। या सही है, या खा ले बिना चून। मन्नू, नानू मन्नू। आज सब्जी के बनावा रे? सब्जी वाला आया है कोन्या? कढ़ी बना लूं। या सुक्का ले आऊं खातर। गोबरे में सुक्का काढ़ ले आऊं बेटा। ले भाई रवि, ये भी दो रे, जाडा नहीं आओगा। जाडा छू भी ना पावे। वो आ गया सब्जी वाला। खोल, खोल ना। भैंस के नीचे थोड़ा और ले दो, कदम हो जाएगा ना। जा लिया वो तो आगे। सब्जी वाला? हाँ। सब्जी वाला ना था, कोई और था भाई का। रोक दूं? हैं? सुन ले बेबे रवि की बात, रोक दूं, रोक दूं। लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिया करो चैनल रवि के ने। रवि सपोर्ट मांग इनका। गाइस, ये मेरा इंस्टाग्राम पे एक चैनल है, के आईडी है माँ? अरे इस सब मांग रहे, इंस्टाग्राम ना तो तू रहने दे बेटे। इंस्टाग्राम पर के करेगा? अच्छा मम्मी, मैं अपने उसमें चलाऊंगा टीवी में, क्या नाम है मेरे उसका चैनल का? इंस्टाग्राम थोड़ी है एलईडी पे। मांजन पै ना खड़्या होया कर, ध्यान कर देख। चल रे, एक बार बतागी मैं। जोत ला दे बेटा। ओ, कपड़े भी बाहर सूखे। तारांगे कपड़े। मांजन सांजन कितनी रोक दूं इब।